मेहरबानी जिन्हें नौजवान शामिल थे उनके भलीकार चऊं था। 2024 जी इलेक्शंस का पोइ असीं निकितासीं छो त जॾहिं ही 4 साल अॻे निज़ाम तब्दील थियो इनसाइड छा चऊं पार्लियामेंट जे अंदरि तब्दीली 4 साल खां पोइ तो ॿ ॻाल्हियूं ॿुधायांव त हिकिड़ा हुनजा दाख़िली सबब आहे, हिकिड़ा ख़ारिजी सबब आहे। ख़ारिजी सबब त इहे जंगियूं आहिनि जंहिंजे करे थिया, पर दाख़िली सबब जेके आहे उहे इलेक्शन्स खां अॻे अचणु शुरू थिया। सवेल अमीर हसन ॻाल्हायो आहे स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल सूबनि जी मिल्कियत ते फ़ैसिलनि जो इख़्तियार मर्कज़ खे ऐं उन चीफ ऑफ आर्मी स्टाफ उनजो हेड हूंदो या उन में मेंबर हूंदो। हिकिड़ी आहे चेंज आहे ॿी ख़ारजा त ॾिठो आहे। पोइ असां 24 में निकितासीं सभिनी खे चवण त बाबा ही बीमारियूं हेपेटाइटिस खां वठी ॿियूं बंदी रहियूं आहिनि। जो चुदनी आई रिपोर्ट त $1 बिलियन ख़र्च थी चुको आहे सिहत जे HIV ऐं मलेरिया उन जा रिज़ल्ट्स छा आया जो बाबा उहा कंट्रोल कान थी पर वधी वई। सिहत जा तालीम जे सेक्टर में हिकिड़ा प्राइवेट शोबनि में था अचनि सर्विस, हिकिड़ा हुकूमत जा था अचनि। यूनिटरी फॉर्म ऑफ गवर्नमेंट 1 यूनिट जी हिकिड़ी ॿी शिकिल मटिजे पई जेका आइनी तौर ते तब्दील थी चुकी आहे ऐं एक्ट पास अगस्त 2023 में थी वियो। उन जा ई सॼा शिकिलियूं नज़र पियूं अचनि यूनिटरी फॉर्म ऑफ गवर्नमेंट। पोइ उन असेंबलीअ खां असांजे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो MNA हिकिड़ो पेश कराए सिंध जे डोमिसाइल खे 6 महीना करायो जी डेमोग्राफी खे चेंज करे सघिजे। हिकिड़ियूं यूनिटरी फॉर्म ऑफ गवर्नमेंट मिल्कियत मर्कज़ जे हवाले ऐं आइनी उहे तरमीमूं जेके उन लाइ घुर्बल हुजनि। ओ सियासी निज़ाम